नासिक टंडो आदम में वारी सां भरियल ट्रैक्टर टाली कल्टी थियण जे नतीजे में हिकु मज़दूर दबजी फौत थी वियो आहे। इन हवाले सां तफ़सील मालूम कयो त शिराज समूह खां। शिराज, छा तफ़सील आहे? जी टंडो आदम मीरपुर खास रोड आहे, बी सेक्शन थाणे जी हद आहे। उते जेको आहे वारीअ सां भरियल हिकिड़ी ट्रैक्टर टाली कल्टी थी वई ऐं हेठि खामे में निकिरी, जंहिंजे करे भील ज़ात जो राम नालो उहो हेठि दॿिजी पियो। जॾहिं त ड्राइवर उहो ज़ख़्मी थी वियो। उते मौजूदु माण्हुनि जेको आहे सो होती जो लाश ऐं लियाकत जेको खोखर ज़ख़्मी हो उनखे टालका अस्पताल आंदो आहे, जितां जेको आहे ज़ख़्मीअ खे जेको आहे सो हैदराबाद अस्पताल में वियो आहे। इतला मिलण ते पुलिस बि जेको आहे उहा टालका अस्पताल पहुती आहे ऐं जेको आहे उन वाक़िए जा तफ़सील मालूम करे बि ऐं इहो अफ़सोसनाक वाक़ियो जेको आहे उहो जेको आहे मीरपुर ख़ासि रोड ते थियो आहे ऐं लाश जेको आहे फोतीअ जो उहो अञा ताईं जेको आहे तालका अस्पताल में पियल आहे। हुनजे वारसनि खे इतला कयो वियो आहे, उहे अञा कोन पहुता आहिनि। जी शिराज, अवां जी महिरबानी।